ए, भाई घनश्याम। ओए। कतक झन ले नाचबे रे? सही बात हे भैया। एक आध झन संगवारी ल बला जल्दी। चले अबे लोटा वाली वो। हेलो। इको। मोरी बावरिया। चले आबे। लहरा ले, लहरा ले, लहरा ले। सावरिया कान्हा। मोरी बावरिया। यो। सावरिया कान्हा। चले आबे। मोरी बावरिया, सावरिया, मोरी मोहना कान्हा। मोरी बावरिया, सावरिया, मोरी करिया कान्हा। मोरी बावरिया, सावरिया। मोरे सावरिया, बावरिया, मोरे करिया कान्हा। मोरे सावरिया, बावरिया, मोरे करिया कान्हा। मोरे सावरिया, बावरिया। मोरे बावरिया, सावरिया, मोरे मोहना कान्हा। मोरे बावरिया, सावरिया, मोरे करिया कान्हा। मोरे बावरिया, सावरिया। मोरे सावरिया, बावरिया, मोरे करिया कान्हा। मोरे सावरिया, बावरिया, मोरे करिया कान्हा। मोरे सावरिया, बावरिया। पा, पा, पा रे। चुप! का परती रे? का भूत हे, का परेत हे, का मरी हे, का मसान हे, का टोनही हे, का सोधे हे। चुप! आँख सोधे ओधे वाला। काकर काकर छैया ल देख के आते मोला। मोला डरवा दे रिहिस भैया। कैसे कर दे रिहिस रे? हाँ। कैसे कर दे रिहिस रे? मोला चपक दे रिहिस भैया। गबड़ खेड़हा कस आदमी हस, काकर छैया ना काकर छैया ल देख के आते चपक दे रिहिस कथे। कैसे? पागल। एती आ। हैं? एती आ ना, एती आ। हैं? काबर? देख भाई घनश्याम, मैं तोला केहेंव, कोन सुंदर भगवान के भजन लगाथे, चल सुन के आबो, त ते मोर पाछू पाछू आत रहेस, त वो धाय का करे के रहेस? वाह, उतन तो महूँ सुंघियात सुंघियात जात रहेंव। ओए! ए, आज तक होगे कुकुर ल सुंघियात जात देखे? मैं कुकुर हों गा? मैं खुद कुकुर दूध पिए हूँ। जाओ! कुकुर दूध वाला, एकरे सेती तोला बार बार कथों रे। कैसे? पहली सोचे कर, वो बात ला समझे कर, तब जाके जुबान में लाने कर। का होगे? का होगे का? मोला एक ठन बात बता ते हा। ये संसार में कथे कुत्ता हा दूध देथे, ते मैं कुत्ता दूध। हाल, कुकुर बनाथे। ओए, ते कुकुर कस दिखत हस एक नंबर, मात्र एक चीज के कमी हे। काय? चल, तोर पूछी नहीं हे बा। मोर पूछी नहीं हे। मैं नान चक रहे हों, तहां लइका मन पुदा के फेंक दिस। बड़ा उपाय तो रहते लइका मन से पूछी धर के से घुमा ते नहीं चला भैया, एक दिन के बात हे भैया। हाँ। मैं डोकी दई नान चक कॉलोनी में दूध ला चुरो रहिस। चुरो रहिस हे। देखबे बेटा किहिस हे। तोला देखबे किहिस रे? हाँ। त तोर डोकी दई तोला देखबे किहिस, तो कहाँ गिस रे? हमर डोकी दई ना, हाँ। हमर बबा सन सेप्टिक में खुसरे रहिस। अरे कुछ भी बोलता, समझ नहीं आया। बबा लकवा मार देता, बहिर बटा कोन ले घिते रे बे? तो उसने नहीं कहा सर कि कल्लई के बात है ओ क्या? दिल मारू टाइप के कुकुर रहिस, आइस। आग दूध ला चाट दिस, चाट दिस। देखे त मोर दिमाग खराब हो गए। तोर दिमाग दूध ला खराब। जाके महूँ चाट दे। चाट दे। वो दिन ले जाना मैं कुकुर दूध पिए हूँ। कल पागल इंसान नहीं छिपा सके। हे! ओए! अरे ओला कुकुर दूध नहीं कहे पागल। एक आध दिन बिलाई दूध घलक पी दूँ मैं। अरे बात ला पहली सुन ले। हैं? ओला कुकुर दूध नहीं कहे। का कथे भैया? ओला कुकुर के जूठा दूध पिए हों कथे। जूठा कथे? का? कहाँ कुकुर दूध वाला? ओकरे से मैं सोच में पड़ गेंव, संसार में कब कुकुर दूध देल चालू कर दिस। पीबे भैया, उपाय के रात कर मोर आँखी बरथे। ए! अरे तोर आँखी बरथे, तिहाँ लाइट नहीं लगाथे। कैमरा जरा फोकस करो। लाइट ह बरत रे। लाइट भाई घनश्याम, वो बात ला छोड़, जा ओला पूछ के आबे। ला पूछ के हम। एकदम त कतना मस्त गात यार, जब से सुने तब से माँ कसम सुनेच के मन करत हे। कैसे पूछूं ओला? ओकर कर जाबे। हाँ। एकदम प्यार से कहना हे। प्यार से कहना हे। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू हस? काकर घर के बहू हस? कहाँ जात हस? कहाँ जात हस? बस अतकीच हे। बस अतकीच हे। ए तो मोर बाएं हाथ के कमाल हे भैया। ले चल ठीक हे, वो कर रहे रहे। ले चल, ठीक हे, कर। दादा रे सुंदर। एला कोन छट्ठी म अकेला ढील दे हे रे? मोला त लागथे ले एक गंवा गे हे तइसे लागथे। मैं सुने रहेंव लइका मन गंवा जाथे कहिके, ए बाई गंवा गे हे। जेकर बाई होही ते लेग सकथो भाई, मैं अनाउंस करत हंव। दादा रे सुंदर, बाप रे, इसने इसने ल देखबे त मरे के मन लागथे रे। बाप रे, का किहिस हे पूछे बर कथे, ए मौसी, ए फुलदई, सुनत हो डेढ़ सास मन, ए मौसा। अरे मैं तोर भैया हूँ, तोर मौसा नहीं। वो कहीं से नहीं गोठिया गया, लड़की टाइप के तइसे लागथे गा। अरे, एती आ। हैं? एती आ। अरे, ओला काय कहिस ते? मौसी के। चुप! अब वो बिचारी ल कोनो मौसी च नहीं कहत होही, ओ ते मौसी कबे त कहीं होय कही रे। अब फुलदई के। चुप! फुलदई कबे। तोर दई ओकर संग मितान मत फुल। हाँ, हाँ, एती सुन। कइसे कहूँगा? एक काम करबे, हाँ। अब वो तोर डाहर नहीं देखिस, हाँ। तोर बात ला नहीं सुनिस, त सीधा एक काम करते हैं। अतका बड़ बड़ घाघरा पहिने हस नहीं? ये दे, ये दे। तो वो काय कहते, गोल्लर मन कूदा जाथे, झरंग, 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 झरंग। ऐसे क्या? इसने जाऊँ? हाँ। ऐसे? हाँ, नहीं, खतरनाक गोल्लर बइला आत के देखी। हाँ। मैं गोल्लर नहीं हूँ, ऐसे कबे तान बात करे के बहाना। ऐसे का? ले चल, ठीक है, मैं जात हूँ। पंडू का फोन। ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस अतके। ये नहीं है। मोला कोन मारिस देखिस का गा? मोला कोन मारिस गा? ई हरी? देखत हस, मैं हा तो अपन रास्ता में रेंगत रेंगत जात हों दई, एकर काय पिरे सही हे, अउ के मोला मारत हे, ते हा मोला मारबे गा, ते हा मोला मारबे, मोला मारबे, मोला मारबे, मोला मारबे। मेरे रहते हुए पर स्त्री ऊपर अत्याचार। मैं का करे हों रे? कोन अस रे तेहा रे? ते दारू पिए हस का रे? अरे हमर गांव अभी दारू बंद हे, तोला कोन दिस बता रे? तू पागल वागल हो गे रे यार। मोला इनाम मिलही रे अभी रे। या भैया ते कदे कले पी डारे गा ते हला? तोर जैसे भाई ना भगवान कोनो ल मत दे रे। बता ना का, दूनों झन इनाम दिही। चल कुकुर गति मार रे, भैया के एती आ। एती आ। कैसे? मैं तोला पूछता हूँ। का यार ते मोला मारे, वो मारे तो मारे, ते मोला काबर मारे होबे रे? तोला मार दिस। अरे अलकरहा ची कूदा कूदा के मारे हे जी। छोटे भाई के हाथ ले बड़े भाई मार दिस। मार। ओकर अतका हिम्मत, ओकर अतका पावर। अरे एक बात बता, मैं तोला पूछ के आबे के हूँ, ते गेस। हाँ। तोला काय कहि देस कि इतका मारिस रे? तोला मार दिस। अरे उसने नहीं कहा तो, अरे पागल ते समझते नहीं यार। कोन मन मारिस होही गा? देख, ये गांव में ना अभी मेला चलत नहीं, हाँ। पूरा एकदम दारू सख्त बंद करा दे, सख्त मना हे। हाँ, हांका पारे हे रे। हांका पारे? हाँ, ओकर बर ना महिला कमांडो बनाए। महिला कमांडो। उकर देखे के नहीं, मोर एड़ी घुसा तरवा म चढ़थे। ओ मन तोर का बिगाड़ हे ते मेरे? कोन मारिस रे? महिला कमांडो कहात। उकर ददा के पैसा ल पियत हन का रे? हमर कमाई ल पियत हन रे? कोन मारिस रे? स्त्रीलिंग होके पुल्लिंग को कैसा छीनेगा रे? कोन हे रे महिला कमांडो मन हरे का रे? हाँ, तो कहा तो जी? हमर 35 किलो ल बेच के पियत हन, उकर चावल ल बेच के थोड़े पियत हन रे। अब तो अउ पीबो रे। अउ कहाँ के पीबे? हमर डौकी मन ला 12-12 हजार मिलही रे। वहू ल पी देबो रे। हाँ, का तोर खाता म जाही तेम पीबे? अबे, मैं जानथों बे। का होगे रे? ओकर खाता में मोर मोबाइल नंबर लिंक हे बे। त का होगे? 1-1 हजार आही त मैं एटीएम ला जाके खुसार के निकाल के पी दूहूं रे। तोला कइसे पता चलही रे पागल? त मोर मोबाइल नंबर लिंक हे त पता नइ चलही रे। डलही त तोर में मैसेज आही। दारू को कौन बंद कराएगा रे? महिला कमांडो कहाथे, नइ सुनत होबे। वो कका बंद नइ करे त वो साय साय काय बंद कराही रे? वो साय साय अउ दिही रे। चल तो रे, कदे हरे रे, तोला मारिस ते हरे। ए भैया, मैं ज्यादा घुसिया गे हंव। हाँ, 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 हाँ। मैं अंड वंश कन कोई मार दूं मैं। हाँ। एक काम कर दे, ते जाते का का? साले मार के ओला अपन आए हे, मोला भेजाथे। होशियार चल। ओए! ओए, बहुत खतरा घुसिया गे हे गा। वो हे ना, मोर बर घुसिया हे, मोला मारिस के समझाथे, ते मारे हस। कइसे कथे जानथस? हाँ। मुंह टेड़गा हो जाही। अइसे का? जा ओला पूछ के काबर मारे। ए बाई। आई मोला केहेस गा भैया। माँ कसम एक नंबर केहेस। हाँ, पूरा दिल गदगद हो गे। तोर मुंह म आगी लग। ये दाई, मोर अतका सुंदर चांद जइसे चेहरा में काबर आगी लगही दाई? तोरे मुंह म लग जातिस। ए बेटा, बेटा, बेटा। बिन जबरन के इतने हैंडसम आदमी भैया बोल देबे। त मैं तोला काय कहूं गा? त सैया नहीं बोल सकते? चुप! सैया कहि दिही आदमी। कोला, तोला कोन मारिस कथों वो? का दुख ला बताओं भैया, का कर लीला गोठियाओं गा? मैं तो अपन रस्ता में रेंगत रेंगत जात रहेंव दई, कते रोगहा के आँखी ह फूटिस, ओतकी बड़े मइसे ओला नइ दिखिस होही गा, अइस मोला फट ले मारिस अउ भागिस गा। तोला फट ले मार दिस? त दई। अउ मैं नइ मारे हों ना, डार्लिंग। दई, ते कइसे कथस बिलवा नहीं तो? डार्लिंग हे? डार्लिंग मतलब दोस्त हे का? हाँ, ते नहीं जानस, हमन आंगनबाड़ी में दूनों झन पढ़त रहेन। अई। बाप रे, आंगनबाड़ी क्या दे? ए बाई। हाँ। ए दाई। ए बाबा। ए दाई। मैं तुमन दूनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस? चल हट। हमर सेटिंग करे बर नइ आहन दी गाँव में। कइसे कहे वा? मैं तुमन दूनों झन ला देखथों भैया। हाँ। गौर किन भैया, गौर किन गा, का सुघर के राम अउ लक्ष्मण के जोड़ी ह दिखत हे दई दूनों झन के गा। ए भाई घनश्याम, वो राम लक्ष्मण कथे भाई, त देख, मैं राम बनत हूँ। एमे लक्ष्मण के कोई जरूरत नहीं। अगर ते लक्ष्मण बनबे त मैं कोन ला मारहूँ? एक काम कर, ते रावण बन जा। मैं सुपनखा बन। का सुपनखा मारहूँ रे? अरे रावण बन जा ना यार। रावण? हाँ। ए वो? हाँ। ते मंदोदरी रबे वो। हम नहीं, हम दाई मंदोदरी। मैं मरहूँ ना, हाँ। ताने पेटी मास्टर ला बना। क्या छी रे, उसको मैं पसंद नहीं करती। मैं रावण हूँ। हाँ, ते रावण हस। त तो मैं रावण हूँ ना? हाँ तो रे। तब मैं कइसे करूँ भाई, मैं सुते रहूँ? अरे युद्ध खेलबो, जा ओकर जा, मैं डायलॉग बोला, चल। हाँ, ले चल। अब डायलॉग बोला। सावधान। हाँ। मैं डायलॉग बोलहूँ त ते सावधान खड़े होबे रे। कइसे, अइसे खड़े रह ले। पुतला बन गया। हाँ। अरे युद्ध एकदम युद्ध कइसे करथे? हाँ, हाँ, चल ठीक है। अरे ओ मूर्ख रावण, तूने इस संसार पर ना बहुत अत्याचार कर लिया, अब तेरा पाप का घड़ा भर चुका है, युद्ध के लिए तैयार हो जा। त मैं का करों, डौकी नइ चोराहूँ भाई। अरे त रावण बन गया त चुराना जरूरी छे। अरे एक्टिंग करना है, एक्टिंग। एक्टिंग? हाँ, हाँ। चल, मैं तोर डौकी ल चोरा डारे हूँ। क्यों नहीं? त मैं राम हूँ त मोर डौकी नइ चोराबे बे। अरे रावण बन कइसे पागल है? अरे, ले चल, चल, चल। ये दे, ये दे। ये दे, ये दे। ये सुंदर। कइसे करथे दई मन हा? ये साले। पैरासू मन हा। पुतला बने ल केहे हों, ये पुतला खूंटा ढिल्ला गे, अइसे से हालत हे। अबे, त मार न बे, मोला जल्दी बे। साले त, अबे, नाभि में हे बोर्री, बोर्री में अमृत हे, त नाभि देखाबे त टिपहूँ गा बे। अबे, त तोर धनुष के डोरी कहाँ हे बे? साले, इसने मैं मर जाहूँ, ले बता। अबे, अरे, जब मंत्र पढ़थों ना, त डोरी आथे, मारहूँ तोला। अउ तोर कान कहाँ हे बे? ये साले एक बीता कान में मैं नइ मरों रे। साले ठाड़ बेइज्जती कर दे सब। अरे, मोला एक बात बता, जब इंसान हे त अतकी बड़ बंदूक के गोली म मर सकथे, ये तो अब्बड़ लंबा कान हे रे। ए, तुम त नइ जानत, ए भाई। काय गा? ते कोन ला राम कहे वो? मैं कहेंव गा, राम लक्ष्मण कस दिखत हो कहिके दई, तो तुमन तो लीला खोल डारे हो। हाँ। तेह काबर जादा मटमटात हस? का होगे वो? तोर ले जादा सुंदर तो वो दिखत हे दई। हाँ। त गा। ये खतबुसा। ये दई। तोर ले जादा सुंदर मोला किस, चल हट। अरे, ई सुंदर हे। हाँ, सुन ना गा। कैसे? मैं सोचत रहेंव दई, वो दिखे म अतका सुंदर एकदम चुकचुक ले हे। तो ओकर नाम तो भारी सुंदर होही गा। एकर भारी सुंदर हे। ओकर काय नाम हे गा? एकर नाम लीडिंग बाबा। ये दई। मैं नी पतियाँव। नहीं वो, एकर नाम काय जानथस? का? ते अब्बड़ हाँसबे, वो पाय के नी बताँव। बता ना गा। एकर नाम पुचू। मैं ओतका जगह जगह घूम फिर के आए हों दई, पर इसने नाम ला नी सुने हों। कैसे? इसने कहीं नाम रही दई, पुचू? ते जाना पूछबे वो तो सच सच बताही। सही में गा? हाँ। मैं पूछत हों त दई। आइए गा, आइए गा, आइए गा भैया पुचू। तीर में जा ढकेल के बोलबे उतर। तू ही लात का हाथ होगा पुचू। हाँ? ये ले। काय? ते कैसे उल्टा पुल्टा कोन ला चिल्लाथस वो? तोरे नाम ला लेके चिल्लात हों गा पुचू। हैं? त गा। बार बार पुचू पुचू, मोर नाम नी होय उसने। तोर नाम नी होय? कोन कहिस तोला? भैया हा किहिस, जाने हन दई हमन हा। ओ, हेलो, जा ठीक से पूछ के आ, मोर नाम नी होय उसने। नी होय गा? हाँ, जा पूछ के आ। सुन ना गा। ओए। वो तो मोर नाम पुचुक नी होय किहिस दई। अरे वो लजात होही वो। फिर मोला एक बात समझ नी आथे, अतका सुंदर सुंदर नाम हे दुनिया में रखे बर, ओकर नाम पुचुक कैसे परिस गा? अरे पहली कहाँ वो, पहली कहाँ कैलेंडर फैलेंडर के जमाना कैसे? रहे? कहाँ बाबूलाल चतुर्वेदी? आई। कहाँ अउ का चतुर्वेदी? हाँ। वो कहीं कैलेंडर वैलेंडर के नाम नी रहे। हाँ। उधर इस शॉर्टकट में सियान मन नाव धरे। हाँ। सोमवार के आय समारू, आई। बुधवार के आय बुधारू, हाँ। बुधवार के आय गुरुवारू, हाँ गा। शुक्रवार के आय सुकारू, हाँ। हगरू पदरू नगरू जो भी धरे। कहाँ पहली कैलेंडर फैलेंडर के जमाना भैया। होही त दई। होही, जा पूछबे जा। हाँ, पूछत हँव। हाँ, हाँ। ऐ सुन ना गा पुचू। माँ कसम तोर दिमाग खराब हे। मोर दिमाग खराब नहीं हे, तोर दिमाग खराब हे। मोर नाम नी होय कथे त बार बार काबर कथस वो? ओ भैया किहिस त जाने हन दई हमन हा। चल, मैं पूछा। चल, तो पूछा दे, चल। चलो, ए, ए, घनश्याम। ओए। कस भाई, मोला बता। हव रे, मोर नाम पुचुक हे? इधर। देखे, का की देखे, देखे। का किहिस गा? का, का रे? हव रे, मोर नाम पुचुक हे? हाँ, हाँ, हाँ। ए दई, दू घाव ले किहिस या मोर नाम पुचुक हे, मोर नाम पुचुक हे कहिके, आ मोर कर ते लबारी मारथस गा। चुप! ए, ते चुपचाप रह रहा। अगर ते कहात रहे सही, मोर नाम पुचुक हो जाए। ते, ए वो, ए, इति आ। का होगे? मोर नाम पुचुक उचुक नहीं होय। इसे तो का नाम हे गा? वो, तोर असन सुंदर ला देख के बेवकूफ बनाथे जाने। आई? मोर नाम पुचुक नहीं होय। मोर नाम आनंद हे, अउ तोला देख के बेवकूफ बनाथे। मोला बेवकूफ बना दिस गा? हाँ। अभी मजा ल बता। सुन तो इति आ। पहली जात हस, काय? सॉरी। देख, अब मोर नाम तो उसने बता दिस तोला। हाँ। जा तो ओकर नाम ला पूछबे, काय बात हे, महूँ सुनहूँ। अभी पूछो। ये गा? ओए। ओकर नाम ला तो जान डरे हों भैया। हाँ। तो तोर काय नाम हे दई? मोर नाम एकदम सरल नाम हे वो। काय गा? दो अक्षर का प्यारा नाम। आई। कृष्ण कहो या राम। मैं जान डरे हों। आए? तोर नाम राम हे। राम नहीं हे वो, ओकर से सरल नाम हे वो। दो अक्षर में वो का नाम रही दई? ओकर से वो अक्षर नाम हे, सरल नाम। राजू हे, गोलू हे, हाँ। अउ काय कथे, डब्बू हे। उसने नहीं हे वो। काय गा? चल मोर सन बोल। नहीं बता। ड में औ के मात्रा डौ। डौ। क में आ के मात्रा का। का। का होइस? डौका। ओए! रोगहा बिलवा नहीं तो कहीं उसने नाम रही। ते मोला एकदम बेवकूफ समझे हस। उसने नाम इतनी रहा। हमर दई ददा राखे तेला हम कैसे करन भाई? सही में गा। हट गड़ी, ते अब मारथा, तोर सन नी खेलन गड़ी। ए दई, होही दई, पहली के मन या बिना सोचे समझे कुछु भी नाम ला रख दे दई। मैं बेचारा ला फोकटे फोकट चिल्ला डारे हों। ए भैया, मोला माफ कर देबे गा। माफ कर दे वो। ए दई। हो दई हे। बुलाहूं गा। त मोर नाम ला पुकारबे नहीं वो। त इसने अलकरहा नाम तो मैं आज तक नहीं ले हूं दई। ले चल रे, चल कर ले, चल। हाँ, ले चल। चल, मैं एती छठी त नाचा देखे जात हूं। अब मोला तहूं ओती नाचा देखे ला चल बे। ले बता। ए दई, ये गा डौका। ओए, ओए, काय? मैं तोर नाम ला बने जानत हूं। बने जाने, एक कनौ चिपकत हे। नहीं बनत हे का? थोड़ा सुअर में बोल। चल, मैं ऐसे लेफ्ट राइट चलत हूं, बीड़ी पिया जात हूं दुकान में। ऐ सुनत हस का गा डौका? कैसे लागिस, कैसे लागिस, कैसे लागिस? जान डरे हो ना? हाँ, मस्त जाने वो। हाँ। ते मस्त डौकी हस। इधर। ओए! हाँ। अरे अपन आप तो मार खाहूं, रुक जा। सुन, एती आ तो। का होगे? मोला एक बात बता ते। का? वो तोर कोई पहचान के? नहीं। नहीं, मतलब कोई रिश्तेदार होही? जानंव दई। नहीं तो मतलब एकदम जानत पहचानत होबे। ओला मैं पहली बार देखत हंव जिंदगी में। अच्छा, त गा। पहली बार देखत हस? त। जब ते पहली बार ओला देखत हस, हाँ। ना जानस ना तानस, त ओला अतका प्यार से काबर? साले काबर बतात होही रे, मार खवाय बर मोला। ओकर नाम हरे गा। त तोला काबर जलन होत हे दई हमर मन? ये तो ना बचपन से जलम कुकरा हे, जलमखोर। त मैं जलमखोर हंव। अले मोर नाम उल्टा। ये पेरथे मोला, इही हे, ये पेरना। सुन, तोला डौका हे रे। अले अभी मार खवा तो, मोला मार खवास ना, अब तोला खवाहूं। जा त मार खवा रे, देखत रह। ओकर ना ना। हाँ। डौका वो कोनी हो। तो का हे गा? वो तोला फेर बेवकूफ बनात हे। फेर गा? जा ते कैसे पूछबे, का करबे ते, तोर हिसाब से जा पूछ ले, ओकर नाव डौका नहीं होय। हम का जानन दई? ये नारी बिना जान पहचान के कोई भी लो, प्यार से वहाँ डौका कहाथे, जा कबे। हम का जानन दई, सीधी सादी भोली भाली औरत जैसे कि तइसने पतिया गेन दई। ले जा, जा, जा। ये गा? डौका का ना। एती आ तो गा। मैं हे जा, तुम बहिर लागत मोला। आ ना, तहां जाबे, एक जरूरी बात करना हे, आ ना। मार खाय के परे तहां वो बहिर लागे के चालू होगे। काय के हे वो? सुन न गा, ले। तोर नाम ला मैं जान डारे हंव, हैं? हाँ। त मैं तोला पूछथंव भैया, हाँ। तोर के झन बहिनी हे गा? मोर चार झन बहिनी हे वो। चार झन? हाँ। त ओमन तीजा पोरा बर आथे गा? सब ला लानथंव। इधर ही। चारों झन ला लानथंव। हाँ। 5-5 हजार वाली नहीं, 10-10 हजार वाले लुगरा लेथंव। अतका महंगा गा? अरे अतका नाचा नाचा त पैसा ल कहाँ करूँ? हाँ। दीदी मन बर लुगरा लेथंव। हाँ। भांचा मन बर नान नान चड्डी लेथंव। इधर। त सुन ना। नीलावा जी, साल भर में आता तू मन काबर आत? त सुन ना भैया, मान लो जाए तोर एको झन बहिनी ला एको ठन लुगरा पसंद आ गे। आ जाथे। त ओमन तोला कहात होही ना? कथे ना। ये दे लुगरा ले देतेस का मोर डौका के रोगहा। जोर का झटका है धीरों से लगा, लगा। ओ मन, ए, कैसे होगे? उसने नहीं कहा है। मुंह बंद होगे का? ओ मन अलग नाम कथे, मोला प्यार से बोलथे। हाँ। ए दे लुगरा ले देते गोलू। अरे। मोला एक बात बता, जब तोर नाव डौका हे, सही में तोर नाव डौका हे, त तोर बहिनी मन तोला डौका घला कहात होही। कथे तोला काय पिराथे? तोर काय पिराथे रे? कथे बहिनी ह कहि दे उसने। ये संसार में कोनो बहिनी अपन भाई ल डौका नहीं कहे रे पागल। अउ जेकर जमथे ते कह देथे। ये दई। तोला काय? अरे नहीं कहा रे यार। कथे यार। नहीं कहा रे। कैसे खानदानी का कर दई? बहिनी ह डौका कथे छी। ए, ते नहीं जानत भैया। कैसे? एक दिन के बात हे। हाँ। हमर मोर बिहाव होत रहिस हे। तोर बिहाव होत रहिस। मैं ह वहाँ बाकी तन चल रहे हंव। हाँ, हाँ। त हमर चारों झन बहिनी खोजिस। काबर? तेल हरदी चघाबो कहिके। हाँ, हाँ। उही कर मोला किस। का किस? पूछिस फलानी मन ला। हाँ। ए दूल्हा डौका कहाँ हे? ये दाई। अउ ले बताऊ का मोला डौका किहिस कि नहीं? किहिस का? उही दिन के लग मैं कहात हों गा। हव गा। इही हमल भड़कात हे दई सरी तोर बारे में। पेरा नहीं के हमने मार। अले मैं का जानों रे? थापड़ा में देथन बजरंग बली को पर फेंका जाबे साली। नहीं फेंकाओं रे, मैं मारूं ते फटका जाबे जा उधर। तोरे बहिनी के डौका कहात रहते हैं। के हाथ, के हाथ? ए भाई, अतका रात के कहाँ जात हो बसिया? मैं तो कृष्ण भगवान के दर्शन करे बर जात हूँ। वाह, त मोर भैया काय कहत रही जानथस? काय गा? ते का भजन सुनात आत रहे ना? हाँ। वही भजन ला सुना देते काय? हाँ। हाँ। सुनत हस भैया? कैसे? भगवान की भक्ति में मन लगाबे ना, हाँ। तो जीवन धन्य हो जाथे गा। कैसे गा? अउ मैं काय कहत हँव जानथस गा? काय कहत हे? मधुबन के जंगल मा गैया चराए। मधुबन के जंगल मा गैया चराए। गोपी ग्वालन संग मा रास रचाए। गोप ग्वालन संग मा रास रचाए। माखन चोरैया मोर कन्हैया। जय हो, जय हो, जय हो। बांसुरी बजैया मोर कन्हैया, मोर दिलवा कहाँ। मोरी सांवरिया बांवरिया, मन मोहना कान्हा, मोरी बांवरिया सांवरिया। लोकेश अउ रितिका यादव के ओर से 30 रुपया पुरस्कार मिले हे हमर रंगधार परिवार के ओर से। बहुत बहुत धन्यवाद। ये दे देखिए।